presented by KMD Music। के बाद कैलू कौन धंधा भोजपुरी समाज के तू क देलू गंदा का हो ये करे तारा हिट भइलो के बाद कैलू कौन धंधा भोजपुरी समाज के तू क देलू गंदा अपने हाथे वीडियो बना के दूसरा के कैले बा मधु तुई का कैलू वीडियो तोहर वायरल भइल बा मधु तुई का कैलू वीडियो तोहर वायरल भइल बा। डीजे नीतीश राज मधु तुई का मंगुरा presented by KMD Music। देखला में लागत रहू तू तो सीधा साधा भीतर भीतर मजा ले तो रहू तू तो ज्यादा धीरे धीरे बोल तहर खुल गइल हो हिट के तहरा के भूल भइल हो सपना पर तुहरा फिर गइल पानी पूरा हाला भइल बा। मधु तुई का कैलू वीडियो तहर वायरल भइल बा मधु तुई का कैलू वीडियो तोहर वायरल भइल बा। डीजे नीतीश राज मंगुरा नवादा फैशन प्रेमी कुछ कहलो न जाता माजा के चक्कर में सारा इज्जत डूबल जाता प्रेमी प्रदीप के रहे तोहर पनाज हो घोर के तू पी गइलू इज्जत लाज हो नाक कटवलू कहीं के ना भइलू सब